छलिया सुनाए कान्हा छलिया सुधार ल तू चलिया सुनाए किशन छलिया सुधार ल तू चलिया सुनाए किशन छलिया। का ए परमात्मा ई कौन कौन तू दिन देखाव तोरा बकाव हम तार जन्माष्टमी भूखल यहाँ तने भूख लगे के चाहिए तू मत कैसा नहीं बड़ा खा लेम तो हमारा का मत दोष दिया हाँ खा लेम तब तू देखी अब तू संभरिया साला भूखे बुझे कि पेट एक हाथ अंदर चल गई ये नु कब देखा भाभरा छाना था खा ले तो को दे मतलब खा ल जैसे तू कंस के मरलो से पुतना के मरलो से मर भूखो मार दो का हम कहीं हे जा का बैठल बनी जी उठले नहीं के जात बैठल नहीं के भूख हमारे के बैठा देले बा एक दिन में बीपी लो हो गइला हमनी के कारवा चौठ तो हई फलाना चौठ भूखी न जा आ ओ में का कहीं न जा खाली तोनी के भूखे लसन खाए खातिर रे अब पहले के मूर्ख आदमी कहत रहे कि तोनी खाए खातिर भूखत हो अब के चनाक आदमी कहत कि साड़ी खातिर भूखत ऐसन हां अपने बुझा गेलू कि काहे खातिर भूखत नहीं जा हमनी के तो भूखला के बाद देखी पैंटो कुर्ता नहीं पहनले उहे न कहतनी कि एगो मेहरारू के दर्द मेहरारू ही जान सकेला रवनी मरद ना जानी ठीक बा अच्छा ई तोहनी के भूखे के हटी नहीं मरद के भूखे के हो मतलब मरद के भूखे वाला ह तो सब भगवान त मरदे के होखेला त एकर मतलब कि मरदे खाली भूखे तब त करवा चौठ मरदे करी हम तीज मरदे करी हम हैं ए त भूखला में मारल ना जाला ई बात नहीं हमहू भूखल बनी माने भूखल मारी भूखल हां एगो भूखल है एगो ना भूखल हमनी के पढ़ले नहीं जब प्लस ले माइनस आ माइनस माइनस मिला दे प्लस हो जाई बस अतने पढ़बे करी ओकर आगे कुछ जानबे ना करी हम तो जाने के तो ढेर कुछ जानी न जी लेकिन क्या करी चली चली घर चली पूजा का तैयारी करे के बा चली कब सीरियस हो जाले पते ना चलला पूजा जा के का तैयारी करे कर भेज दे सही ओकरा के हां और बहन के नाम पूजा ह अरे उहे पूजा यार मौसी के लड़की के नाम पूजा ना उसन कोनो बात नहीं औसन कोनो बात नहीं के पूजा करे के कृष्ण भगवान के तबे ना खाईबे हां हां चलो चलो हां चला चला खाए के नाम पे तो बाप रे बाप है कहाई तो तड़कुल के पेड़ पे चढ़ जाए मेरे तली तो पेटे कहीं एक दिन नहीं बर्दाश्त होता भूख त भारा तड़े का है मर्दे 12 बजे खाए के बाद भूखल न बनी तो हम भूखल बनी नु हां तेहू न भूखल बड़ी हां मरबे करब 12 बजे खाए के बा अभी 12 बजे में 8 घंटा टाइम बा कीड़ा उड़ा खाए के ना कुछ ना पानियो ना पियल जाला पहले काहे ना बताइली है छे पहले काहे खातिर बताई कि पहले तो तू जानी हो क्या मत कही हो कि मैंने हम खा ले मार के गलवा तूर दे हम तबीयत खराब रहे तो भारा ना भखले नहीं कि हम भूखम अब जाई देखे कुकुरा भूखा सब बहु करे के कम से कम खाना दे दी जाई चुप रह इमोशन में बह गनी कह देनी मरद हई तो करी जाके जाई जाई जात सोच लिया 8 घंटा तू सोच लिया 8 घंटा सोच ले हम 8 घंटा सोच लिया हां तो हम मार के मुंह थूर देम अब बुझाता है इनके हां हमनी के भूखी जाना तो कहे ना कि तनी के इतना जल्दी भूख लग जाता वैसे तो 8 घंटा नहीं के टाइम जाता रे पूजवा जो कह के इनके दे दे हम पानी उनी पी लिहन कुछ हुआ चलो पूजवा करे होता काहे हो तोनी जानी के बुझाता कि बिहाने हो जाई ठीक बा कर तो जब बिहाने ही जे दीदी देखते ही वाला साड़ी ठीक बा ना सड़िए देख ठीक बनू पुत भतार के ना हो कि होने जन्म जल्दी जल्दी करा के पानी लेके आवा दी लेके आवत नहीं आवा तड़ी जे ढेर तमझाम करके एथी करे अरे कहत नहीं कि सड़ दरा कर जा मरद मनुष्य घर के भूखल बन सन पियासल बन कहत नहीं कर लेतन हलवा बना देंगे वो कब चढ़ी अब हलवा रहे ली दीदी एथी होला 8 बजे के 12 बजे के हां कपड़ा पे धद हमरा तो अभी लेके चले के कहा था ले ली दीदी हम ले ली चल आका तो के करत रहू सरे कि अंगना तनी से ना लिपल हो स ये दीदी तो हम कामे में बाज गनी मैं कपड़ा धोनी झाड़ू लगनी सब काम उम करनी पूजा पाठ के ले फोटो भूख त लागले गुड काम कर जल्दी जल्दी अजी कर ल एगो काम करी चली तो रवो चली एक कनी के जंगल में घूम लागल बा लेके आई तो लेके आई रवो लेके आई भैया जी भूखल बनी के बर्दाश्त से हो छै तो हमारा बर्दाश्त नहीं कर राधे कृष्ण चलो चले दीदी कहाँ गई जी क्या हो काहे नहीं के मन खाए के बैठल भाई यही जे तनी पूजा पाठ कला जा गोड़ लगा तई राधे कृष्ण
हाँ वो जैसे गीत गावत रही भैया जी के भूख लिख बजाता भूखल कबो नहीं ना अड़न कबो के आज पहला बार भूखल बाड़न ए दीदी जी तक केकरा खातिर पेट धइले चला तनी भैया जी कबे से चला जा जल डाला जाए धरो तुम डाला ही लग डाली दीदी ओम कृष्णाय नमः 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 ओम कृष्णाय नमः। सब चढ़ा देता नहीं के हाँ रवे न बड़ बानी तर वो चढ़ा कल दी। केरा दे देने बड़ी सनी में जा सरे बछड़ी ओम कृष्णाय नमः कृष्णाय नमः। ओम कृष्णाय नमः देखा खीरा पे कृष्ण जी के जन्म भई रहे बय हाँ आदमी कहलन अगर जन्माष्टमी करत अड़ू न तो खीरा रहल बड़ी जरूरी होला खीरा फल में आवेला ओम कृष्णाय नमः बोला जाए कि बोलहु खातिर पैसा ओम लागी कृष्णाय नमः ओम कृष्णाय नमः ओम कृष्णाय नमः ओम हो कृष्णाय गई हो नमः। गई ढेर मन नहीं बोलना के जरूरत राधे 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 कृष्ण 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 दीदी जी हाउ नहीं के बोल देखो तने पर के हैं? उ देवी देवता से ऊपर भइल बिया जा ओकरा के का बोले के? राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण मैं का है ना बोलबे दिन भर त शाम शाम कहत रही सब बोल का दीदी जरूरी बा कि चिल्ला के बोलम तबे भगवान सुनम हाँ मन से कहम दिल से कहम तो ना सुनम ओकर मना में डिस्को लगाना चलो थे दीदी हमरा ले पूछी जा चलो दीदी का मजाक करता है लूसन रे राधे कृष्णा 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 हरे हरे राधे कृष्ण सपने में रात में आया ओ सपने रात में आया मुरली वाला रे मेरे दिल में बस गया शाम शाम जगमाला रे मेरे दिल में बस गया शाम जपो में अये दीदी कृष्ण जी के जन्म कब बजे भई रहे 12 बजे त आदमी कहलन कि भई रहे हो दिन में कि रात में राती में अच्छा राती में भई रहे जय अये दीदी ए जिगिया ना का डोर उर रखाला रखाई लेके मुड़ा जाके देखा ना तू बाहर निकल लो हम तो देख लेनी है छत पर ले हाँ तो रवला लोग की हलाई आनी चुप पूजो में लुबुकी टुबुकी करे के बा दर्शनाथ का दीदी जय कृष्ण भगवान की जय कृष्ण भगवान अरे रुक रे आरती बोलतनी मन में बोली बोली धर दे काहे जी रहुआ दियावा देखा ली भैया जी अच्छा देखा लो भगवान छोटा की इहे साउंड सिकल पड़े घूंघटा नीचे कॉल है चलो सन गाओ सन गीत गाओ सन भैया जी दिखाए ना गाइन दीदी वो आई न अपने देखा ली हन बाली बताएं गावा जा कृष्णा जी के जन्म के बेरी गीत गावल जाला गाय दीदी गाइन ना लोग पीछे से गावत हाँ, नहीं गाय जा दीदी कहाँ में जन्मे श्री रामचंद्र कहाँ कन्हैया जन्मे हो ए ललना कहाँ में जन्मे गणेश की तीनों घरवा सोहर होला हो ए ललना कहाँ में जन्मे गणेश जी तीनों घरवा सोहर होला हो अयोध्या में जन्मे श्री रामचंद्र गोकुला कन्हैया जन्मे हो ए ललना पर्वत पर जन्मे गणेश जी तीनों घरवा सोहर होला हो ए ललना पर्वत पर जन्मे गणेश जी तीनों घरवा सोहर होला जेकरा जे जन्मे श्री रामचंद्र के करा कन्हैया जन्मे हो एकरा जे जन्मे श्री रामचंद्र के करा कन्हैया जन्मे हो ए ललना के करा जे जन्मे गणेश जी तीनों घरवा सोहर होला हो ए ललना के करा जे जन्मे गणेश की तीनों घरवा सोहर होला हो कौशल्या के जन्मे श्री रामचंद्र देवकी के कन्हैया जन्मे हो कौशल्या के जन्मे श्री रामचंद्र देवकी के कन्हैया जन्मे हो ए ललना पार्वती के जन्मे
और गावा जा हो ई गावा जा जन्म तले ही ले लो जुग जुगे जिया से लाला नावा भवनवा के भाग जागल हो ए ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस जागल हो ए ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस जागल नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो ए ललना मुहावा हो चंदिया सुजावा की सगरो अंजोर भइले हो ए ललना मुहावा हो चंदिया सुजावा की सगरो अंजोर भइले हो नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो ए ललना मुहावा हो चंद्रा सुरुजावा की सगरो अंजोर भइले हो ए ललना मुहावा हो चंद्रा सुरुजावा की सगरो अंजोर भइले हो सुना एक और गीत गावा यो खरी के ना जब कृष्ण जी पेट में रहेला ना चाहे कोनो बाल बच्चा पेट में रहेला तो कुछ कुछ खाए के मन करेला तो यो खरी के सोहर ह कि एक मुट्ठी चौरा चराइला कहूँ ना पाइला हो एक मुट्ठी चौरा चराइला कहूँ ना पाइला हो ए ललना उठेला कमर में दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु ए ललना उठेला कमर में दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु हो खटिया बैठाल तू सासु सरब गुने आगर हो खटिया बैठाल तू सासु सरब गुने आगर हो ए सासु दाबी दना मोर कमरिया ना दर दिया ना दीदी दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु हो ए सासु सोवे दना अपन गोड़ तरिया दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु हो मोड़ गोड़ तरिया जगहिए नइखे औरी तोहर ससुर बारे हो ए बहुआ चल जाना गोतिन गोड़ तरिया दर दिया उहे हर लिहे दर दिया उहे हर लिहे हो एक बहुआ चल जाना गोतिन गोड़ तरिया दर दिया उहे हर लिहे दर दिया उहे हर लिहे ओही जा से उठी बहुआ चलेली गोतिन से राज करस हो ए गोतिन सोवे दाना अपन गोड़ तरिया दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु ओही जा से बहुआ उठी चलेली गोतिन से राज करे हो ए गोतिन सोवे दाना अपन गोड़ तरिया दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु हो मोरा गोड़ तरिया जगहिए नइखे औरी तोहर जेठ बाड़े हो मोरा गोड़ तरिया जगहिए नइखे औरी तोहर जेठ बाड़े हो ए गोतिन चली जाना ननद गोड़ तरिया दर दिया उहे हर लिहे दर दिया उहे हर लिहे हो ए गोतिन चल जाना ननद गोड़ तरिया दर दिया उहे हर लिहे दर दिया उहे हर ओही जा से गोतिन उठी चलेली ननद से राज करस हो हे ननद सोवे दना अपन गोड़ तरिया दर दिया ना सहाला दर दिया ना सहाला नु हो ए ननद सोवे दना अपन गोड़
दर्दिया ना सहाला दर्दिया ना सहाला नु मोरा गोड़ तरिया जगहिए नइखे औरी तोहन न दैया बाड़े हो ए भौजी चली जाना भैया गोड़ तरिया दर्दिया उहे हर है दर्दिया उहे हर ली है ए भौजी चल जाना भैया गोड़ तरिया दर्दिया उहे हर ली है दर्दिया उहे हर ली है ओही जा से उठी भौजी चलेली भैया से अराज करस हो ए सैया दाबेदना मोर करी हैया दर्दिया ना सहाला दर्दिया ना सहाला नु हो ए सैया दाबेदना मोर कर हैया दर्दिया ना सहाला दर्दिया ना सहाला नु हो प्रेम से बोला कृष्ण भगवान की राधे कृष्ण बाके बिहारी लाल की जय रुक जा ए दीदी हम एगो सुनले रहनी ना एगो मोर रहे उ बहुते मतलब कृष्ण जी के खूब कृष्ण जी कृष्ण जी कृष्ण जी कृष्ण जी खूब अभी करे। ना जब जन्म हो जाला तब ही कथा कहल जाला 12 बजे कहल जाला हाँ। हाँ हमरो याद बा लेकिन हमने के टीम बाटे ग्रुप बाटे नमस्कार प्रणाम मुस्कान सिंह अंजू सरगम और सपना चौहान देखिए जब वीडियो बना के संदेश रहे कि जन्माष्टमी आता सब कहीं भूखी ना और जे भूखी कमेंट करके बताए कि हमने के भूखल बनी जा और वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट करम जा इनके चैनल के जरूर से जरूर सब्सक्राइब करम जा और हाँ देखे के बाद अगर घर घर की कहानी तो देखत रही देवरानी जठानी।